ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं
क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्
ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्।
ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं
क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै। ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्।
ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्
ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम् ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवेरोचनीयै ह्रीं ह्रीं फट् स्वाहा पादादिमस्तकान्तम्